जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के एक खबर म। छत्तीसगढ़ म होही झमाझम बारिश, 6 अगस्त ले तेज बारिश के संभावना, अब तक आठ जिलन हे सूखा, 14 जिलन म सामान्य बारिश। छत्तीसगढ़ म बीमारी के चौतरफा हमला, कोरोना, डेंगू, मलेरिया के संग स्वाइन फ्लू के खतरा बढ़िस। डेंगू के हालत सबले खतरनाक। अहमदाबाद ले चंडीगढ़ जात गो फर्स्ट फ्लाइट ले पक्षी टकराइस, डाइवर्ट हुइस प्लेन। महाराष्ट्र के पालघर म क्राइम ब्रांच के रेड, 1400 करोड़ रुपए के ड्रग्स बरामद। मल्लिकार्जुन खड़गे यंग इंडिया ऑफिस पहुंचिस, बोलिन, ईडी ह मोला पूछताछ बर बुलाइस हे। वीपी उम्मीदवार मार्गेट अल्वा के सम्मान म आज डिनर म एकजुट होही विपक्षी दल के सांसद। कलकत्ता हाई कोर्ट ह झारखंड कांग्रेस के तीनों एमएलए के सीबीआई जांच के मांग वाले याचिका खारिज करिस। जी7 म ताइवान के बयान के बाद चीन ह जापान के संग द्विपक्षीय बैठक रद्द करिस। दिल्ली के रोहिणी म संदिग्ध वस्तु मिले के सूचना मिलिस, पुलिस मौके म पहुंचिस। संजय राउत सोमवार तक ईडी के कस्टडी म रही। राउत के पत्नी ला घलो ईडी के नोटिस, दोनों के आमने-सामने बैठकर हो सकत हे पूछताछ। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।